भक्तजन, आइए सुनते हैं माँ शीतला मंत्र के 108 बार जाप। ओम ह्रीं श्रीं शीतलायै नमः। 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 ओम ह्रीं श्रीं शीतलायै नमः।
ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं शीतलायै नमः। ॐ ह्रीं श्रीं